हिकु सौ अरिड़हं केजीअ जो ऐं नव हज़ार के जीअ जो त हिकु इंसानु सिहतमंदु इंसान खे साल जे लाइ सतहतरि वणनि जी ज़रूरत आहे जेके सतहतरि वण आहिनि उन खे जेकॾहिं असां मल्टीपल कयूं था त उहो नव हज़ार पंजासी जेके के जी आहिनि उहे असांखे प्रोवाइड करे थो पियो

सिलेंडर असांखे गैस जा खपनि था पिया त इन जी जेका रक़म थिए थी हिकु लखु ॾह हज़ार थिए थी यानि हिकु वणु असांखे हिकु लखु ॾह हज़ार जी ऑक्सीजन फ्री ऑफ कॉस्ट ॾिए थो पियो त असां चाहींदासीं त वणनि खे जी पैदावार जेका आहे उन्हनि खे तव्हां अचो उन्हनि खे करण में तव्हां पंहिंजो अदा कयो हाणे असां नौजवान वेठा आहिनि हिकिड़ी शइ त

फेसबुक ते पंहिंजी मर्ज़ी जो कैप्शन ॾियो ऐं फॉरेस्ट डिपार्टमेंट खे तव्हां टे करे छॾियो इहा बि तव्हांजी हिकिड़ी जेको आहे सो कंट्रीब्यूशन आहे जेको क्लाइमेट चेंज खे बहितर करण जे लाइ नंढो बि वण लाइ साईं मां कटिणो पवंदो अच्छा